जाके बाजार से चुनरी ले आ दो दिलदार देवरवा हो। असो मैया के चरण में जाई ए हो देवरू, असो मैया के चरण में जाई हम करम पूजनवा हो जाके बाजार से चुनरी ले आ दो दिलदार देवरवा हो। जाके चिरहिया से चुनरी ले आ दो दिलदार देवरवा हो। जाके बाजार से चुनरी ले आ दो चिरहिया से चुनरी ले आ दो। श्वेता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। साल मंगैले रही जिला मोतिहारी से, अब की ले आ दो जाके चिरहिया बाजारी से। ए देवर सुना न, हाँ पर साल मंगैले रही जिला मोतिहारी से, अब की ले आ दो जाके चिरहिया बाजारी से। अरे सोया न पावे घरे के ले आई चुनरिया जाके बाजार से चुनरी ले आ दो दिलदार देवरवा हो। जाके चिरैया से चुनरी ले आ दो दिलदार देवरवा हो। जाके बाजार से चुनरी ले आ दो सूरज प्रेमी देवरू मानन बतिया, राइटर विशाल सोया बाहवे कलकतिया। हाँ सूरज प्रेमी देवरू मानन बतिया, राइटर विशाल सोया बाहवे कलकतिया। अरे छोट न राहुल अंकित देख गईले सहारावा जाके बाजार से चुनरी ले आ दो दिलदार देवरवा हो। जाके चिरैया से चुनरी ले आ दो दिलदार देवरवा हो। असो मैया के चरण में जाई ए हो देवरू, असो मैया के चरण में जाई हम करम पूजनवा जाके बाजार से चुनरी ले आ दो दिलदार देवरवा हो। जाके चिरहिया से चुनरी ले आ दो दिलदार देवरवा हो। श्वेता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया।